ਤੁਸੀਂ ਦੋ ਅਖਬਾਰਾਂ ਵਿੱਚ ਕੰਮ ਕੀਤਾ ਅਤੇ ਪੱਤਰਕਾਰੀ ਨਾਲ ਜੁੜੇ ਅਤੇ ਨਾਲ ਨਾਲ ਆਪਣੇ ਆਪ ਅੰਦਰਲਾ ਜਿਹੜਾ ਸ਼ਾਇਰ ਸੀ ਉਹ ਵੀ ਮਰ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ। ਮੈਂ ਜਾਣਨਾ ਚਾਹਾਂਗਾ ਕੋਈ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਇੱਕ ਪਰਟੀਕੁਲਰ ਅੰਦਾਜ਼ ਹੁੰਦਾ, ਇੱਕ ਤਰੀਕਾ ਹੁੰਦਾ ਗੱਲ ਕਹਿਣ ਦਾ, ਇੱਕ ਸ਼ੈਲੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਉਹਦੇ ਲਈ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਆਪਣਾ ਵੱਖਰਾ ਕਾਲਮ ਵੀ ਲਿਖਦੇ ਰਹੇ ਹੋ? ਦਰਅਸਲ ਜੀ ਮੈਂ ਇੱਕ ਵੱਖਰਾ ਕਾਲਮ ਲਿਖਦਾ ਵਕਤ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ, ਵਕਤ ਦੇ ਨਾਲ ਇਹ ਮੇਰਾ ਕਾਲਮ ਹਰ ਹਫ਼ਤੇ ਆਉਂਦਾ। ਅਤੇ ਦੂਸਰੇ ਨੰਬਰ 'ਤੇ ਬਖਸ਼ਿੰਦਰ ਜੀ, ਮੇਰੀ ਵਾਰਤਕ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ, ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਇਹਦਾ ਆਪਣਾ ਇੱਕ ਸਟਾਈਲ ਹੈ, ਔਰ ਮੇਰੀ ਵਾਰਤਕ ਦੇ ਵਿੱਚ ਕਵਿਤਾ ਜ਼ਿਆਦਾ ਹੁੰਦੀ ਆ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਰਿਦਮ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਔਰ ਮੇਰਾ ਇੱਕ ਮੈਨੂੰ ਕੋਸ਼ਿਸ਼, ਮੇਰਾ ਪਤਾ ਨਹੀਂ ਆਪਣੇ ਆਪ ਹੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਡਿਵੈਲਪ ਹੋ ਗਿਆ। ਸੋ ਮੈਨੂੰ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਆਪਣੀ ਕਵਿਤਾ ਦੀ ਜਿਹੜੀ ਵਾਰਤਕ ਦੀ ਪਛਾਣ ਹੈ ਉਹ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਰਹੇ, ਤਾਂ ਕਿ ਮੇਰੇ ਅੰਦਰਲੀ ਵਾਰਤਕ, ਅੰਦਰਲਾ ਮਨ, ਅੰਦਰਲਾ ਕਵੀ, ਅੰਦਰਲਾ ਜਿਹੜਾ ਜਿਉਂਦਾ ਮਨੁੱਖ ਹੈ ਉਹ ਜਿਉਂਦਾ ਰਹੇ। ਸੋ ਮੈਂ ਲਗਾਤਾਰ ਲਿਖ ਰਿਹਾ ਜੀ ਉਹ ਕਾਲਮ ਆਪਣਾ। ਵਕਤ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਕਾਲਮ ਹੈ ਇਹਦਾ ਦਾਇਰਾ ਕਿੱਥੋਂ ਤੱਕ ਸੀਮਤ ਹੈ ਅਤੇ ਕਿੱਥੋਂ ਤੱਕ ਖੁੱਲ੍ਹਾ ਹੈ? ਇਹਦਾ ਦਾਇਰਾ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹਦੀ ਸਿੰਪਲ ਇੱਕ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਦੱਸਦਾ ਜੀ। ਮੈਂ ਪ੍ਰਵਾਸੀ ਅਖਬਾਰ 'ਚ ਕੰਮ ਕਰਦਾ ਸੀ ਅਤੇ ਮੈਂ ਸਫ਼ਰ ਕਰ ਰਿਹਾ ਸੀ ਬੱਸ ਦੇ ਵਿੱਚ, ਅਤੇ ਮੈਂ ਜਦੋਂ ਬੱਸ 'ਚ ਬੈਠਾ ਤਾਂ ਇੱਕ ਵਿਅਕਤੀ ਨੇ, ਆਪਣੇ ਪੰਜਾਬੀ ਬਜ਼ੁਰਗ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਸ਼ਰਾਬ ਪੀਤੀ ਹੋਈ ਸੀ, ਤਾਂ ਉਹ ਕਹਿ ਰਹੇ ਸੀ, ਉਹ ਡਰਾਈਵਰ ਪੁੱਛਦਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਕਿੱਥੇ ਜਾਣਾ ਹੈ? ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਡਿਕਸੀ ਡੇਅਰੀ ਮੁੱਲਾਂਪੁਰ। ਹੀ ਵਾਜ਼ ਸਰਪ੍ਰਾਈਜ਼ ਕਿ ਡਿਕਸੀ ਡੇਅਰੀ ਇੰਟਰਸੈਕਸ਼ਨ ਹੈ ਪਰ ਮੁੱਲਾਂਪੁਰ ਕਿੱਥੋਂ ਆ ਗਿਆ? ਉਹ ਡਿਕਸੀ ਡੇਅਰੀ ਇੰਟਰਸੈਕਸ਼ਨ ਆ ਗਿਆ, ਉੱਥੇ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਦਿਸ ਇਜ਼ ਡਿਕਸੀ ਡੇਅਰੀ, ਯੂ ਜਸਟ ਡਰੋਪ ਆਊਟ। ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਸੋਰੀ, ਮੈਂ ਆਈ ਐਮ ਗੋਇੰਗ ਟੂ ਡਿਕਸੀ ਡੇਅਰੀ ਮੁੱਲਾਂਪੁਰ, ਦਿਸ ਇਜ਼ ਨਾਟ ਡਿਕਸੀ ਡੇਅਰੀ ਮੁੱਲਾਂਪੁਰ। ਔਰ ਤੁਸੀਂ ਮੰਨਣਾ ਨਹੀਂ ਜੀ, ਉਹ ਬੰਦਾ ਨਹੀਂ ਉਤਰਿਆ, ਔਰ ਮੈਂ ਬੈਠਾ ਸੋਚ ਰਿਹਾ ਕਿ ਇਹ ਬੰਦਾ ਕੀ ਕਰ ਰਿਹਾ, ਔਰ ਨਾਲ ਹੀ ਕਹਿ ਰਿਹਾ ਬਸ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਡਿਕਸੀ ਡੇਅਰੀ ਮੁੱਲਾਂਪੁਰ ਉਤਾਰ ਦੇ, ਮੈਂ ਉੱਥੇ ਮੁੱਲਾਂਪੁਰ ਤੋਂ ਲੈਣੀ ਟੈਕਸੀ, ਮੈਂ ਆਪਣੇ ਖੂਹ 'ਤੇ ਜਾਣਾ ਅਤੇ ਖੂਹ 'ਤੇ ਜਾ ਕੇ ਮੈਂ ਸੌਣਾ, ਅਤੇ ਬਸ ਤੂੰ ਮੈਂ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਉਤਰਨਾ ਹੈ। ਔਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜੀ ਮੈਂ ਉਹ ਆਰਟੀਕਲ ਲਿਖਿਆ, ਉਹਦਾ ਨਾਂ ਹੀ ਸੀ ਡਿਕਸੀ ਡੇਅਰੀ ਮੁੱਲਾਂਪੁਰ। ਦੋਨੋਂ ਐਡਰੈਸ ਮਿਕਸ ਕਰੀ ਜਾ ਰਿਹਾ ਸੀ ਵੀ ਉਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ, ਮਤਲਬ ਕਿ ਨਾ ਜੀ ਉਹਦੇ ਬੰਦੇ ਦੇ ਅਚੇਤ ਮਨ ਵਿੱਚ ਉਹਦਾ ਪਿੰਡ ਜਿਉਂਦਾ ਜਿਉਂਦਾ ਸੀ, ਮੁੱਲਾਂਪੁਰ ਜਿਉਂਦਾ ਸੀ, ਔਰ ਉਹ ਅਚੇਤ ਰੂਪ ਵਿੱਚ ਇੱਕਦਮ ਉੱਥੇ ਜਾਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਸੀਗਾ। ਔਰ ਇਹ ਅਕਸਰ ਹੀ ਸਾਡੇ ਲੋਕਾਂ ਨਾਲ ਵਾਪਰਦੀ ਹੈ, ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਪ੍ਰਵਾਸ ਹੰਡਾਉਂਦੇ ਹਾਂ ਸਾਡੀ ਸੋਚ ਵਿੱਚ, ਸਾਡੀ ਚੇਤਨਾ ਵਿੱਚ ਸਾਡਾ ਪਿੰਡ, ਸਾਡਾ ਘਰ, ਸਾਡਾ ਖੂਹ, ਸਾਡੇ ਖੇਤ ਉਹ ਵਸਦੇ ਨੇ, ਸਾਨੂੰ ਸੁਪਨੇ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਆਉਂਦੇ ਨੇ। ਔਰ ਤੁਸੀਂ ਜਿੱਥੇ ਮਰਜ਼ੀ ਚਲ ਜਾਓ, ਅਸੀਂ ਸ਼ਹਿਰਾਂ 'ਚ ਆਏ ਹਾਂ, ਸ਼ਹਿਰਾਂ ਤੋਂ ਅਸੀਂ ਕੈਨੇਡਾ ਆਏ ਹਾਂ, ਪਰ ਸਾਨੂੰ ਸੁਪਨੇ ਸਾਡੇ ਪਿੰਡਾਂ ਦੇ, ਸਾਡੇ ਖੂਹਾਂ ਦੇ, ਸਾਡੇ ਖੇਤਾਂ ਦੇ, ਉਹੋ ਹੀ ਆਉਂਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਦਰਿਆਵਾਂ ਦੇ ਆਉਂਦੇ ਨੇ। ਸੋ ਮੈਂ ਜੋ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵਿੱਚ ਵਾਪਰਦਾ ਹੈ, ਜੋ ਆਮ ਮਨੁੱਖ ਵਿੱਚ ਨਾਲ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਜੋ ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਮੈਨੂੰ ਮਿਲ ਜਾਂਦਾ, ਔਰ ਮੈਂ ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਮੇਰਾ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੁੰਦੀ ਕਿ ਮੈਂ ਉਹਨੂੰ, ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਕਿ ਮੇਰਾ ਇਹ ਆਰਟੀਕਲ ਜਿਹੜਾ ਹੈ ਤੇ ਮੈਂ ਪੋਲੀਟੀਕਲ ਟਿੱਪਣੀਆਂ, ਨੋ ਮੈਂ ਇਸ ਮੈਂ ਕੋਈ ਸਿਆਸੀ ਜਾਂ ਸਮਾਜਿਕ ਸਰੋਕਾਰਾਂ ਦੀ ਗੱਲ ਜੀ, ਇਹ ਤੁਸੀਂ ਮਤਲਬ ਤੁਹਾਡੇ ਇਸ ਕਾਲਮ ਦਾ ਜਿਹੜਾ ਮੂੰਹ ਆ ਜਾਂ ਇਹਦਾ ਫੋਕਸ ਆ ਬੜਾ ਮਲਟੀਫੇਸਟਡ ਆ, ਉਹ ਤੁਸੀਂ ਮਤਲਬ ਕਿਸੇ ਵੀ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਲੈ ਕੇ? ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ, ਮੈਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੋਈ ਬੰਦਿਸ਼ ਨਹੀਂ ਹੈ ਨਾ ਜੀ, ਕੋਈ ਬੰਦਿਸ਼ ਨਹੀਂ, ਖਾਸ ਕਰਕੇ ਮੈਨੂੰ ਹੁੰਦਾ ਕਿ ਮੈਂ ਜੋ ਮੈਨੂੰ ਚੀਜ਼ ਫੀਲ ਕੀਤੀ, ਜਿਹੜੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਮਨ ਨੇ ਮਤਲਬ ਕਿ ਟੱਚ ਕੀਤੀ। ਮੈਂ ਕੱਲ੍ਹ ਪਰਸੋਂ ਕਿਸੇ ਦੇ ਘਰ ਗਿਆ ਜੀ, ਅਤੇ ਘਰ ਜਦੋਂ ਮੈਂ ਗਿਆ ਅਤੇ ਗਰਾਜ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਾਤਾ ਪਈ ਸੀ, ਆਈ ਵਾਜ਼ ਸੋ ਸਟੰਡ ਕਿ ਮੈਂ ਘਰ ਨਹੀਂ ਜਾ ਸਕਿਆ, ਮੈਂ ਵਾਪਸ ਆ ਕੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਸੋਰੀ ਯਾਰ ਮੈਨੂੰ ਕਿਤੋਂ ਫੋਨ ਆ ਗਿਆ, ਮੈਂ ਚੱਲਿਆ, ਕਿਉਂਕਿ ਮੈਂ ਉਸ ਘਰ ਵਿੱਚ ਵੜ ਨਹੀਂ ਸੀ ਸਕਦਾ ਜਿਸ ਘਰ ਵਿੱਚ ਬਜ਼ੁਰਗ ਨੂੰ ਸਿਰਫ ਗਰਾਜ ਨਸੀਬ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਇਹ ਸਾਡੀ ਮਾਨਸਿਕਤਾ ਇਹ ਪੀੜਿਤ ਕਰਦੀ ਹੈ, ਹੋ ਸਕਦਾ ਕੁਛ ਬੰਦੇ ਨੂੰ ਪੀੜਿਤ ਨਾ ਕਰੇ, ਪਰ ਮੈਨੂੰ ਇਸ ਬੜੀ ਪੀੜਿਤ ਕੀਤੀ ਹੈ। ਮੈਂ ਪਰਸੋਂ ਕਿਸੇ ਦੇ ਘਰ ਗਿਆ ਜੀ, ਪਰਸੋਂ ਦੀ ਗੱਲ ਹੈ, ਔਰ ਉਸ ਘਰ ਵਿੱਚ ਇੰਨਾ ਨਿੱਘ, ਇੰਨੀ ਅਪਣੱਤ, ਔਰ ਇੰਨੇ ਜਿਉਂਦੇ ਅਹਿਸਾਸ ਸੀ ਕਿ ਮੈਨੂੰ ਲੱਗਾ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਇਹ ਹੀ ਸੁੱਚੇ ਅਰਥ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਤਲਾਸ਼ ਵਿੱਚ ਮਨੁੱਖ ਭਟਕਦਾ ਰਹਿੰਦਾ ਹੈ। ਔਰ ਇਹ ਜਿਹੜਾ ਮੈਂ ਹੁਣ ਇਸ ਹਫ਼ਤੇ ਕੋਲਮ ਲਿਖਿਆ ਜੀ, ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਅਹਿਸਾਸਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਆ ਕਿ ਇਹਨਾਂ ਅਹਿਸਾਸਾਂ ਦਾ ਜਦੋਂ ਮੈਂ ਨਿੱਘ ਮਾਣਿਆ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਲੱਗਾ ਕਿ ਨਹੀਂ, ਜੇ ਇਹ ਜ਼ਿੰਦਗੀ ਹੈ, ਕੁਝ ਲੋਕ ਜ਼ਿੰਦਗੀ ਨੂੰ ਸੁੱਚੇ ਹਰਫਾਂ ਨਾਲ ਜਿਉਂਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਕਰਮਾਂ ਵਿੱਚ ਸੁੱਚੇ ਅਰਥ ਜਿਉਂਦੇ ਨੇ, ਉਹ ਕਰਮ ਯੋਗੀ ਹੁੰਦੇ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਜੀਵਨ ਨੂੰ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਰਾਹ ਦੇਣੀ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਬਹੁਤ ਪੰਡਾਲ ਸਾਹਿਬ, ਇੱਕ ਪੱਤਰਕਾਰ ਦੇ ਤੌਰ 'ਤੇ
ते एक शायर दे तौर ते ते एक आम आदमी दे तौर ते असी अपने नाल वापर दियां घटनावां दा कोई क्लासीफिकेशन नहीं कर सकते, कोई छड़ छड़ीया नहीं कर सकते भी आ पत्रकार ने वापरी या आह शायर ने वापरी दा एक आम आदमी ने वापरी या एक साइंस दे प्रोफेसर ने वापरी घटना, क्योंकि सारिया पर्सनैलिटियां एको थां आ। तो उस आदमी की जिहड़ी उन्होंने चीज़ों को परखण की हटाने की तोलण की नापण की रिव्यू करने की जिहड़ी ताकत है कुवत है वह एको बंद एक तरह की ही होंगी है, जिन्होंने सेंसिटिविटी कहते हैं। जिंदगी अज में हमने तुम गल दसी है कि मैं एक घर च बन लग्या तो देखिया गराज में उन्होंने माता उत्थे गराज में होने का कोई मतलब नहीं है, कोई लिवेबल प्लेस नहीं होंगी गराज तो तुम फील किया वापस आ गया। कुछ इस तरह दियाँ इस मुल्क आ के मैं जरूरी नहीं कहता कि गराज में मातावान टक्करन की गल अलोकारियां गल कुछ होर तुसी इस जहान च जहान दे इस टोटे विच देखियां होन वो भी जरूर साडे नाल सांझियां करो। ए बख्शिंदर जी, मैं मैनू लगता कि इस मुल्क दे विच बहुत वधिया भी वापरदा है तुहाडे नाल जिहड़ा तुहाडे सोच विच कुछ वधिया होर करन दी प्रेरणा पैदा करदा। मसलन मैं 2006 दी गल करदा जी, मैं बस दी वेट कर रहा, स्नो पै रही है, मैं उत्थे शैड नहीं बनी हुई, स्नो दे विच मैं खड़ा, एक अंग्रेज़ आई थिंक वो 70 दे नेड़े तो होएगा जी, उन्हें लाके मेरे लागे आके कार खड़ी को रोक दी। वो कहता जेंटलमैन इट इज़ स्नोइंग एंड यू स्टैंडिंग हेयर, आर यू स्टक, व्हाट इज़ द प्रॉब्लम। मैं आई एम वेटिंग फॉर द बस एंड आई हैड टू गो देयर एंड ऑल दैट। वो कहता कम ऑन आई विल ड्रॉप यू देयर। क्या बात, आई वॉज सो मच सरप्राइज्ड, आई एम रियली इंप्रेस्ड बाय द वे उन्हें दरवाजा खोलिया। चंगे मनुख किसी भी मुल्क होंगे, चंगे मनुख जिंदे ने और चंगयाई करके ही ये दुनिया जिंदी है, दुनिया वसती है, घुग वसती है। और याद रखना बंदे की बंदयाई ने ही उदे नाल जाना है, उस बंदयाई किन्नी है, आदमीयत किन्नी जिंदी है बंदे। और बंदा मैनू मेरे काम से बिल्कुल छड के गया जी, प्रवासी दफ्तर के मूहरे टॉप किया, कहता ओके। मैं क्या उन्होंने, मैं क्या कि इट विल बी टू लोंग फॉर यू। वो कहता सॉरी नथिंग टू वरी, आई विल ड्रॉप यू एट योर डेस्टिनेशन, इट इज़ स्नोइंग एंड इट इज़ टू कोल्ड एंड यू मे बीमार हो जाओगे। सो इस तरह दिया जदों तुहाडे निक्कियां निक्कियां गल्लां वापरदियां ने और मैं वो एहसास नूं उस जिहड़ी उहदी इस सेवा भावना मनुख नूं मनुख दे काम आउण दी जिहड़ी भावना सी, किसे नाल कोई बंदा चंगयाई करदा, किसे नाल कोई चंगे ढंग नाल सलूक करदा ते बंदा उस चंगयाई दी उस भले दी जुगाली करदा करदा ही कई साल होर जीण योगा हो जांदे। डॉक्टर साहब, एक शब्द विच जे तुहानूं अपने बारे डिस्क्राइब करना पवे कि एक शब्द विच तुसीं गुरबख्श सिंह भंडाल बारे दसना होवे एक शब्द विच किस तरह का होवे? मैं बहुत साधारण व्यक्ति हाँ। ये तो कई शब्द हो गए, मैं साधारण व्यक्ति हाँ जी बस, मैं तो इस तो वध नहीं पांच चार शब्द हो गए, पर अजे कोशिश तुसीं कर सकते, एक बारी मौका तुहानूं फिर दिंदे हां कि एक शब्द विच चलाक, होशियार, बेवकूफ, सियाणा, मूर्ख, सादा, नीवा, निमाणा, इस तरह का कोई भी एक तुसीं मौका होर तुहानूं दिंदे हां, तुसीं अपने आप नूं एक शब्द विच डिस्क्राइब। निम्र है जी मैं तो बस। बहुत अच्छे, निम्र विच बहुत कुछ आ जांदा, जिहड़ा नीवा हो जांदा जी वो नीवा हो के ही जिहड़ा उच्चिआं नूं लोगों उपर चुकता, किसी उपर चुकने लिए नीवा होना बहुत जरूरी होंगे, किसी बड़े भलवान से पट्टी पैन लिए चुकना पैंता जड़ा तो खाने लिए। तो बहुत सोहनी गल है जी। कोई एहोजी घटना होर जिंदगी जी थानू लगे हो लगी हो थोड़े नाल ही वापरी है तो कदे भी ना भुलती हो साझी करो। बख्शिंदर जी, जिंदगी कई घटनावां वापरदियां ने, कुछ कुर पर कुछ घटनावां जिहड़ियां ने तुहाडी जिंदगी दा हिस्सा बन जांदियां ने। मैं सुधार कॉलेज पढ़ाउंदा सीगा जी, ते सुधार कॉलेज 2 साल तो बाद उन्हां ने सानूं टर्मीनेट करता, कन्फर्म ना कीता। आई वाज ऑन दी रोड, मैं डॉक्टर हरभजन सिंह देओल तुसीं सुने होना, PPAC ਦੇ ਮੈਂਬਰ ਵੀ ਮੇਰੇ ਦੋਸਤ ਨੇ, ਹੁਣ ਤੱਕ ਵੀ ਸਾਡੇ ਪਰਿਵਾਰਕ ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਸੰਬੰਧ ਨੇ, ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਨਿੱਗਰ ਸਾਂਝ ਹੈ ਜਿਸ ਮੇਰੀ ਹੁਣ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨੇ। ਠੀਕ ਹੈ।
मैं उन्होंने मिलया तो मैं जो मैं दसिया कि मेरे ना इस तरह की अणहोनी वापरी है तो मैं कह लगे गुरबख्श काजी अणहोनी जी भी मैं नौकरी तो कटता मैं ना तुम नव नव विह हो नौकरी तो घर बिठा दो तो जिंदगी का चाह भी खत्म हो जाता है। अच्छा उन्होंने मैंने बड़ी एक प्यारी गल कही मैं कहते गुरबख्श जे वो कॉलेज कढ़ सकता ना तेरे वर्गे बंद मतलब कि होर कॉलेजों को बहुत लोड़ है कोई और कॉलेज थोनू ले भी सकता तेनू उड़ीक रहा है नवा रस्ता खुलिया है एक बंद हो एंड यू विल बी इन गवर्नमेंट जॉब एंड इन नेक्स्ट 6 मंथ आई वॉज इन गवर्नमेंट जॉब और मैं मैं लगता है कि यहोजे जेडे कर्मयोगी लोग होंगे ने तुहाडी जिंदगी की तकदीर बदल देंगे ने तुहाडी जिंदगी का मुहांदरा चेंज हो जाता और तुहानू लगता है कि नहीं ये जिंदगी ने यह दरवाजा इस करके बंद किया कि तुसी इस दरवाजे जाना सी। तुसी बहुत सीरीयस हो गए हो हासे च पाने हैं। डॉक्टर साहब एक गल दसो भी इश्क भी किया? इश्क मैं अपने काम ना किया जी। अच्छा। जा मैं अपनी किरत ना किया है जा मैं अपनी लिखत ना किया मैं हरफा ना बहुत इश्क अपने काम ना किया अपनी किरत ना किया अपनी लिखत ना किया तीन इश्क कर गए हो। हाँ जी। की एक तो वध वारी भी इश्क किया जा सकता है? ये तो बड़ा तुसी हुण ये कह सकदे हो भी मैं तो तीन कर रहे हैं तुसी मेरे तो भी पुछदे हो। डॉक्टर साहब समा हो रहा ते जी तां करदा ही तुहाडे नाल होर भी गल्लां करिए पर होर गल्लां जे करनियां चाहीदा ये आ ते साडे दर्शक भी ये चाहुंदे होणगे एक शायर आ सुक्का ना जाण दित्ता जावे है ना इहनां कोल नज़म सुणदे आ आपां इक नज़म है मेरा बाप। मेरा बाप बहुत घट मैनू मिलन शहर आउंदा है बूहा खोल के अंदर लंघ आउण वाला मेरा बाप बैल मार के उड़ीक करदा है कि हाउस नंबर बने घर दा गेट कदों खुलेगा ते गेट खुलण ते भी अंदर लंघ आउण तों झिझकदा है घर च रखे जर्मन शैफर तों अंदर लंघ के मंजे ते सुस्ताउण वाला मेरा बाप सोफे च सुंगड़ जांदा है ते कप कुचा दा ते दो को बिस्कुट मेरे बाप नू निरा मखौल जापदे ने मेरे बच्चियां नू अखरदा है बाप दा खुरदरे हत्थां नाल पलोसना ओ दादे दियां गल्लां दा हुंगारा भरन दी बजाए टीवी ते कंप्यूटर विच खुब जांदे ने ते बाप दियां गल्लां महसूस के रह जांदियां ने मेरे रुझेबियां ने खा लिया है बाप दियां नसीहतां दा हुंगारा मक्की दी रोटी ते साग खाण वाले बाप दी भुख मर जांदी है जद असीं उसनूं खाण लई पीज़ा दिंदे हाँ सारे परिवार दे एक सेध विच मंजे डा के सौण वाले बाप नू बैडरूम विच नींद नहीं आउंदी ते सूरज डुबण सार सौण वाले मेरे बाप दी कच्ची नींद तिड़क जांदी है जद असीं अद्धी रात नू पार्टी तों बाद घर परतदे हाँ मेरा बाप अमृत वेले उठ नौकर हथों चाह दा कप पी साढ़े जागण तों पहलां पहलां पिंड नूं वापस परत जांदा है अक्सर ही मेरा बाप बहुत घट मैनूं मिल शहर आउंदा है अक्सर ही मेरा बाप बहुत घट मैनूं मिल शहर आउंदा है।